माय, ऊपर पावन आदमी कहलक तो कहलक अरबे खेबे। अब अरबा में की खेते उ हम नहीं कह सकै नहि जानै छियै। छा, अरबा जे खाइ छै ने, ओहिमे निमक नहि खाइ छै, दही चूड़ा चीनी आ ऊपर से दू चारि छिमी केला अलग, ओकरे कहै छै अरबा। अरबे नहि बढ़िया हेतै? चल, जब तोहर इच्छा छौ तो एक साँझ हो भेलो, और बता। आ दोसर साँझ देखै छा, जहाँ दही चूड़ा चीनी के नाम ले के चर्च न टपै के आबि गेलै, तोरे संग लागि जेतै भोज खैतै। मरर बाबू, दोसर साँझ जे भोज करो हे हो मरर बाबू, आ उ जे घुमौआ बनै छै। जिलबी कहै छै। हाँ, जिलबी पूरी के भोज करबै आ ओहि के आगू जे भोज करबै, उ गोले गोले जे रहै छै, उजरे उजरे। रसगुल्ला कहै छै। हाँ, बड़की माय। रसगुल्ला टिकरी के। आ सबसे लास्ट दिन जे भोज करबा है हो मरर बाबू, हाँ, बोल। 5 डेहरी शुक्ला चाउर रखने छियै आ वही सबसे लास्ट दिन भात दाल पांच गो तरकारी कह देबा। और कुछ करबे? आब की बचलै? पांच गो तरकारी दैये देलियै तऽ आब की ऊपर से बचलै से? बड़की माय, कम से कम एगो बात हमरो रहल नहीं। कोन बात? जे दिना भात दाल तरकारी करबी लास्टिक दिना, हाँ हाँ ओहि दिना कम से कम सौसे सौसे पापड़ खिए है। सौसे सौसे पापड़? हाँ। मरल बाबू, जरूर खियाइबा सौसे सौसे पापड़। हे गे, जो सौसे सौसे पापड़ खिलेबिहे, गाम में एगो तोर छोटकी नहि छौ, ओतने टा के एगो छै, ओकर एज होइ छै 25 साल, उ छोड़ा बड़ खुश हेतै। किया न खुश हेतै? हे हो, सौसे सौसे पापड़ खिएबे हो। आ ए रे नुनू, खियाइबो सौसे सौसे पापड़, आई है भोज खाए, सबके खिएबो। बड़की माय, हाँ, आइ। अगर जे दिना एहि सड़क देख तू जेबही तो भोज खाए के बाद जा तारीख है नुनू रहतो, जा तारीख कहते बड़की माय कन गेलिए तो सौसे सौसे पापड़ खियल के रहे। एकदम खिएबा बाबू सौसे सौसे पापड़, लेकिन मोहलत दिए पड़ता हमरा टाइम। अच्छा, ई बता बड़की माय, क्या दिन में क्या लेबी भोज भात के व्यवस्था? मरर बाबू, 5 दिन के मोहलत लेब तोरा से। आज जई दीना है हो मरर बाबू, पांचवा दिन पुर जेता, सबे सुत के उठिया, आंख मोलने मोलने हमरे दरवाजा चले, चाय नाश्ता एते हेते। जरूर, जितना 5 रोज पुर जेतो बड़की माय, तोरे कन आबि के चाय पीबो। एकदम। आ जितना राही मुसाफिर मिलता ना, सबके बोले नहीं है कहिया आय बड़की माई के दरवाजा पर भोज भात छियै, कुर्सी पर जे बैठल छै ओकरा नहीं भूलैया। भोज भात में तऽ बेसी रिटायरे लोग के काम है छै बड़की माय। आइ खेतै तब ने कुछ दिन तक नाम लेता। जरूर नाम लेतो। जरूर आई है मरर बाबू। और रखिया खियाल मरर जी, ऐ पपपुरा नागर के रखिया। जाइ छियै बड़की माय। रखिए बाबू पपी सनना नगर। हल हल हल। रखिया काल महाराजी, यो की कला बाबा का तंगुरा का बेलदारिया करिया बाबू आपनो खा खाया लाहो। हेलो। हे सत्य समाज बाबा जाओ। भोज भात के दिन 5 दिन के मोहलत ले लिए मरर बाबू से चले हितवन समाज के पकड़ के भोज भात के सरबजाम कर आते चालिए हो। समाज बाबा अब चलिए बेरी। आही तब हो समाज बाबा। Hello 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 hello. प्रेम से बोलिए माता भगवती महारानी की जय। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हे ये बाबू सा हेलो हेलो। ए यो हम पोपीपुर नगरी जा रहल छियै यो। पोपीपुर नगरी में हेलो। बुढ़िया हेलो आवास। ठीक ठीक। हेलो ए यो भेंट मुलाकात हेलो। क्या के हेलो जी। घूमि जेबै यो। आ हेलो हेलो। आ चलिए जे भेलिए बाबू सा पोपी पुराना दरिया चला लो। अयब चली ये में भेलिए ये बाबू सब पोपी पुराना अरिया रे जी। चली ये मैं भेलिए ये बाबू सब पोपी पूरना। हये कादा का बपिये बाबू साहब। दापन ये दो सरवा ये दापिए। एक धापा दबियन बाबू सा पापन हो दो सरमा खुदा पियई। अयब के सर दाप धपिए ये बाबू सब गोपी पूरनगा अरियान रे जे। अब के सर पापा भपियई बाबू सब कोपी पूर नगा रन हो जी। हजूमिए जे गलिए बाबू सा अपोपी पुराना दरिया ये रोमाला। झूमिए मैं लिए न बाबू सा कोपी पुराना करिया के झूमालो। अब झूमी ये में गलिए ये बाबू सब पोपी पुराना हरियाणा। अब झूमी झूमी ये मैं गलिए बाबू सब कोपी पूर नगा जान हो जी। भूमिए जे गुम के बरागिया अहिता बनसा माजा के कैया। घूमिए जे घूमे कान बाबू सा सीता बाना सा बाजा कदे कैया। अब पर ले नजरिया ये बाबू सब हिता बनौता अरबाने ये जे। अब अब बारा मैं नजरिया ये बाबू सब हिता बान समा जय हो जी। हे समाज बाबा। बोल बोल महात्मा बाबा बोल हो। समाज बाबा, ये कौन गाम ला गई है? हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। आप पहपीपुर ला गई है बाबू, पहपीपुर गाँव ला गई है। पोपीपुर। आहा। समाज बाबा यो। बोल महात्मा बाबा बोल हो। जब ई पोपीपुर नगरी ला गई है ए समाज बाबा। बोल महात्मा बाबा बोल। ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जेते, अपने हमरा बताबियो। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। आज ज्योति पनियार से अपने के केना जान पहचान छै जे ज्योति पनियार के नाम ही अपने ले छिए। समाज बाबा यो। बोल महात्मा बाबा बोल हो। ज्योति हमर जन्म के यार छिए ए समाज बाबा। बोल महात्मा। ज्योति से गंगा पैस के दोस्ती लगलिए रहे समाज बाबा, ज्योति हमर जन्म के यार ये। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। अपने के जन्म के यार छी ज्योति पनियार। हाँ। हे महात्मा बाबा, बाबू ज्योति बन पर बालापन उम्र में